मामू को ई गाँ रे आज्ञा केन उपलक्ष्य आज दंड नृत्य परिवेषण होउजे पिला शनि महाराजांकर पूजा चली थिला हेले हुलहुलीर महत्व केनता किछि न रहबा पिला किछि भी नहीं सुनि नहीं पाले केनता के मामू को हुलहुलीर महत्व केनता होते जानि पारमा आर जो स्थान के उठाए नाम संकीर्तन से स्थान को बोलंती गोलक वृंदा बना अरे करी करी शब्द मन जेते दूरा जाए ए गौ हत्या ब्रह्म हत्या चढ़ीन लाए तम छुआ पिलांकर आयुष बढ़िवा शंखा सिंदूर खेनिमा वैकुंठ जीव तेणु करी माँ मने करुआचु अली दया रखी माँ मने देवकुला हुई जे प्रकृत कथा पिला काना एटा हो जे प्रकृत कली जुग ई कली जुग रे जति लांच नै देबो ताहाले कोन से भी जिंस प्राप्त नै हेलो जनता के मोर मां मन के आदि लांच देबा के पड़ू छी नाही का जहां भी हो सभार पक समुद्र के तो पार ही गला पिला खेले आके धीरे धीरे आके जमाने का ये दृष्टांत शास्त्र चाणक्य महर्षि लखी चंती देऊ कथा मामू ये दृष्टांत शास्त्र चाणक्य महर्षि लखी चंती देऊ कथा बिना कयारे बसिना पारी में कविता बोलिता लता ननील कविता बोलिता लता दृष्टांत शास्त्र रे चाणक्य महर्षि लिखिचंती जो कथा लिखिचन बिना आश्रय वर्ती न परिवे कविता बनिता तो कविता बोलते गोटे पद्य लबनी गोटे पद्य केवल गोटे कवि द्वारा ही लिखित होई थुसी बनिता बोलते गोटे झियो गोटे झियो मध्य बंचवार लागि हेले ताके गोटे पुरुषर आश्रय दरकार लता बोलते गोटे लह गोटे लह मध्य बंचवार लागि हेले तो लता बलंते गोटे लह गोटे लह मध्य बंचवार लागि हेले ताके गोटे वृक्षर शाखा दरकार नाही काई गो माम आज जदी हमर कर्म क्षेत्र के हमें आगे जिमा ताहेले हमको मध्य काना दरकार जानि छ पिला सही करा सका काहे लागि जानि छ कर्म टई मूल बीज वृक्ष अंकुरी उठेते जो मामू को हेतु लागि छबिल मधुबन बधर पदर प्रमाण कले ता बोली जानि छ ए पिता माता ठारू बड़ देवता के सरग राखी जे नाही पिता माता ठारू बड़ देवता के सरग राखी जे नाही
ତାକେ ସ୍ୱର୍ଗ ରାଗେ ଯେ ନାହିଁ ତାଙ୍କରି ଆଶିଷ ସହାୟ କାସିନା ତାଙ୍କରି ଆଶିଷ ସହାୟ କାସିନା আর বিপদ তরিবা পাই গেলাম মগো বিপদ তরিবা পাই ଏନନି ପିତା ମାତା ଠାରୁ ବଡ଼ ଦେବତା କେଶର ଗରାଇଛି ନାହିଁ ତାଙ୍କରି ଆଶିଷ ସହାୟକ ସିନା ବିପଦ ତରିବା ଯେ ପ୍ରକୃତରେ ସତ୍କଥା କାଣା ଯେ କୌଣସି କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ ଆରମ୍ଭ କରିବାକୁ ଗଲେ ସର୍ବପ୍ରଥମରେ ପିତା ମାତାଙ୍କର ଆଶୀର୍ବାଦ ଦରକାର ଯଦି ପିତା ମାତାଙ୍କର ଆଶୀର୍ବାଦ ନଥିବ তাহলে কৌশি বি কার্য ফলপ্রদ হই নাই পারে পিলা নাই কা তেণু করে আমকো মাঙ্কর আশ্রয় দরকার যে মাঙ্কু ডাকলে শুনবে কা পিলা শুনবে গো হয় গো কেনতা কো ডাকলে শুনবে এন্তা অন কর রন্ধা বড়া কলে জেনতা হো সন্তুষ্ট রে কেনতা কা মাঙ্কু দিনে কানা হইতে জানিছ পিলা যে দক্ষ প্রজাপতি দিনে যজ্ঞ করুছন এবং সে যজ্ঞরে তাঙ্কর সমস্ত জামাতা মানকো নিমন্ত্রণ করিছন কিন্তু আজি আমার জেনতা কুরপা বাবু জেনতা সমস্তଙ୍କୁ নিমন্ত্রণ করিছন আজ্ঞা হয় হয় সেন্তা ঠিক লবনি সেই দক্ষ প্রজাপতি কানা করিছন তাঙ্কর সমস্ত জামাতা মানকো নিমন্ত্রণ করিছন কিন্তু দেবদেব মহাদেবଙ୍କୁ নিমন্ত্রণ নাই করি কাহা হেকে সেতির লাগি জানিছ যে দেবদেব মহাদেবଙ୍କୁ কাহা হলা যে নিমন্ত্রণ নাই কলে দেবদেব মহাদেব ସବୁବେଳେ ମଶାଣି ପତାରେ ଥିସନ୍ ଏବଂ ଲଗ୍ନ ଅବସ୍ଥାରେ ମଧ୍ୟ ଥିସନ୍ গঞ্জাই বি টিকে টিকে খায়ছন তেণু করে লজ্জিত করে দক্ষ প্রজাপতি কানা করিছন সেই দেবদেব মহাদেবଙ୍କୁ নিমন্ত্রণ নাই করি কাহা হলা যে নাই কলে যেତେବେଳେ নিমন্ত্রণ নাই কলে কাহা হিকে বনি জানিছ আজ্ঞা গোটে কথা আজ্ঞা আপনাকে পহলারু নেই কহবার কথা নেই বি কহবার আজ্ঞা যে মামুকু তো তেণু করে পার্বতী দেবী যেতবেলে নারদ মহর্ষিটারু খবর পাই যাইছন গো পিলা পার্বতী দেবী রাগি যাইছন এবং সে যজ্ঞ কুণ্ডরে যাইকি ঝাস দেইছন যেতেবেলে ঝাস দেইছন দেবদেব মহাদেব তাঙ্কর পছে পছে আসিছন হেলে কানা হিতে জানিছন যেতেবেলে দেবদেব মহাদেব তাঙ্কর পছে পছে পৌঁছিছন ସେହି ସମୟରେ ପାର୍ବତୀ ଦେବୀ ଆର ସେହି ଯଜ୍ଞ କୁଣ୍ଡଳରେ ଆଉ ନାହିଁ କେବଳ ତାଙ୍କର ଅସ୍ଥି ଗୁଡାକ ସେ ଜାଗାରେ ପଡିଛି ଦେବଦେବ ମହାଦେବ କାଣା କଲେ ତାଙ୍କର ଅସ୍ଥି ଗୁଡାକ ସବୁ ଗୋଟେଇ ଆଣିଲେ ଲୋବନି ଆରେ ଏଣେ ତେଣେ ଗୋଟେ ଗୋଟେ କରି ଫପାଇ ଆଣିଲେ ଯେନ୍ ଯେନ୍ ଜାଗାରେ ପକେଇ ଆଣିଛନ୍ ସେ ଜାଗାରେ ଗୋଟେ ଗୋଟେ ଦେବୀ ସୃଷ୍ଟି ହେଇଯାଇଛି তো এই গ্রামরে আদি যে গ্রাম দেবতী অছন বা ইষ্ট দেবী অছন সেই দেবীকে আমি টিকে স্মরণ করবার কথা নাই কা তাই লাগে বলে যাহার খাইবো তার গাইবো লোবটি নাই কা যে ডাকলে শুনবে কেনতা করি হালে ডাকমা জানিছো কেনতা করে ডাকলো যুগকু যুগ হিমতে পরমানন্দ এই জগতে কেনতা করে ডাকলে নেই শুননি কে মামা ফুলকে ডাক